मुस्तकिल मिज़ाजी शेख सादी फ़रमाए थो त हिकु ॾींहुं आउं तेज़ तेज़ कदम खणी वञी रहियो हुयसि राति थी वई त मां थकिजी पयसि ऐं सुम्ही पयमि हिकु का काफ़िले में सुमियलु ॾिसी चयाईं इहा सुम्हण जी जॻहि न आहे मां चयो मां थकिजी पियो आहियां कीअं हलां मुंहिंजा पेर वधीक नथा हली सघनि हुन चयो छा तूं न ॿुधो आहे आहिस्ते हलणु पर मुस्तकिल हलणु वेही रहण या सफ़रु छॾे ॾियण खां बहितरु आहे घोड़ो ॿ ढोड़ूं लॻाइण खां पोइ थकिजी पवंदो आहे पर उच सॼी राति मुसलसल हलंदो रहंदो आहे अहिड़े ई तरीक़े सां लगातार ऐं मुसलसल महिनत असांखे कामयाबीअ जे तरफ़ वठी वेंदी आहे